भैया भैया हम आ जाता नहीं भैया भैया भैया। भाई कल प्रकाश चौबे ने पवन सिंह के इवेंट में पहुंचकर एकदम गर्दा उड़ा दिया और पवन सिंह पर शायरी बोल बोल के रुके ही नहीं और पवन सिंह को एकदम गदगद कर दिए। आप ये वाला पूरा वीडियो देखिए, एकदम मजा आएगा लास्ट तक। संगीत हमार रोआ रोआ में बा, एह चलते सुनीला ये हमार मजबूरी नहीं खे। संगीत हमार रोआ रोआ में बा, एह चलते सुनीला ये हमार मजबूरी नहीं खे। अब भोजपुरी में केहू केतनो झमकावता, केहू केतनो बोलता तो बोलेगा, बाकी हम एके गो बात जानिला, पवन सिंह के बाद भोजपुरी नहीं खे। प्यार हमहू करीला, लेकिन हमार प्यार केहू के हिक ना लागेला। प्यार हमहू करीला, लेकिन हमार प्यार केहू के हिक ना लागेला। आ सच्चाई बात तो यह बा कि पूजा बिना हवन के आ भोजपुरी बिना पवन के ठीक ना लागेला। और एक बात और भैया कहते, राउर जोन चरण बा जेकरा पर और हाथ हो जाला ओकर जिंदगी संवर जाला। हम तो बहुत बड़ा सौभाग्यशाली बानी जितना दिन के मेहनत के बाद आज रउआ बेरी बानी। तो कतना लोग एह दामन के चूम लेलस, कतना लोग एह दामन के चूम लेलस, आ कतना लोग चूमता कि कतना लोग एह दामन के चूम लेलस आ कतना लोग चूमता। ए भैया आज भले के उठ के चलता, लेकिन पवन भैया जेकरा के हाथ धो दिले बड़े नु, जेकरा ऊपर हाथ धो दिले बड़े, आज भोजपुरी में हीरोइन बन के घूमता। लेकिन इस भाई का एक अलग अंदाज है। कभी देखता हूँ इंस्टा पे मंच पे सिंगिंग चल रहा है? हाँ, कभी एक्ट भी करते हैं, ठीक ना? कभी कभी खूब बढ़िया बात भी बोले ले। अचानक से कभी दिखता है कि आज दादा ये कौन वीडियो, अपने बोली अपने हाथ। अब कौन है बोला रे, अब अंडा वाला